भूमिका का लाइन कभी जी लिखत रहो। कर्म को ही प्रधान बताते सभी, कर्म अनुसार मिलता है दुनिया में फल। हे प्रतिष्ठानपुर के सुघरी साहसी, सूर से नेक महिपाल दानी प्रबल। अंग अंग उठती वीरता की लहरी, जंग जोशील जौहरी जवानी रही। सरी बल्हा करके सेहरा वो लाए दुल्हन, अप्सरा से सुभर जिनकी रानी रही। सरी बल्हा करके सेहरा वो लाए दुल्हन, अप्सरा से सुभर जिनकी रानी रही। निम्मन लड़की सबके चाह दिया, सुघर लड़का भी बढ़िया चाहिए। लड़की सोचत बा कि एक नंबर का लड़का हमके मिले, एकदम हीरो कटिंग वाला। अच्छा वो घड़ी सोचत बिया कि सबसे पाउर लोग कहेला कि वो इंसान होला जवन खाली भट्ठा पर जाला, बाकी कबो कबो सबसे नीक उहे मर्द होला जवन भट्ठवा पे जाला। काहे नीक होला? उ जब यहाँ तो नशे में गोताई लई हम, इहो ना खोजिया कि कब आइल कब गइल कब सुतल कहां से आइल। आज जवन हीरोइया रही तनी सा गलती मेहरारू को मिल गई, खबरदार दिन भर में 15 गो स्टेटस लगाई, छुट्टो को साइड सॉन्ग पर लगा दी, मेहरारू के लिखी बेवफा हो गई, मेरा भरोसा तोड़ने वाली, दिल जख्मी हो गया। मेहरारू देखी या रोई कही कि बुझाता मर्द हमार पागल हो जाए। गोसिया जो जाई नहीं हरे भाग के चली आई, ओकर खाली स्टेटस देख के अजोनी बा भटवा पर वाला एक पौआ मारी आते कहां गईले कहां से इले मतलब। वो से मतलब ना, उसे खाली भाठा से मतलब। ए भैया हो कर्म प्रधान होला, आज एकर कर्म महान होला ऊ प्रधान होला। प्रतिष्ठानपुर का रहे वाला सूर से नामक राजा का बेटा बेटी नहीं खन बियाह कइले ढेर दिन हो गई। प्रजा ताना कसत बा, राजा में कमी बा कि रनियवा में कमी बा। न झरवावत फुकवावत बानो, न कहीं जड़ी बनवावत न कहीं जड़ी उखरवावत न। बुझाता कि यही इन्हन को बीती। राजा रानी से कहे रानी प्रजा का ताना बर्दाश्त ना होत बा, अब जरूरी बा कि हमना की गोद में बेटा चाहे बेटी जन्म लेतन। एक दिन रानी राजा से कहताड़ी, गजल के भाव है मास्टर। कोनो हसीन लड़की कह दिया, मैं नाजे हुस्न हूँ आज तू मेरा एहतराम करो, अरे जवानी नाम है मेरा मुझे सलाम करो। जरूर हुई। एक दिन रानी राजा से कहे कि काहे अब चिंता करो तनी, डुबकी पिटवा दे, पूरा राज में कह दी कि अब हम बाप बने वाला बानी, लोग जान जाई हम तक केहू ताना ना कसी। डुबकी पिटा गई, पूरा राज में हल्ला हो गई कि रनियवा का लड़का होखे के हो, राजा बाप बने वाला हुआ।
भैया ओकरे पहिलवे राजा घरवा में सोहर गवावे, रोज सोना चांदी दान करे, रोज गीत मंगल होखे या रोज लोग नाचे। हम बाप बनब, खुशी हमके इतना बा कि जही दिन बेटी चाहे बेटा के जन्म होई मैं राज दरबार में सोना चांदी का ढेर लगा दी। ए भैया कहानी का शुरुआत कवि जी कैलो है यही से। कैसे? घंटा 2 घंटा बीतल हो, प्रसव पीड़ा सही के रानी न बेटा के न बेटी के जन्म दिहली एगो नागे के। श्रापित बेटा पैदा भइल, नाग के रूप में लेके गोदिया में रानी रोवे, आंख में आंसू। राजा रानी मन के समझावत हुए। राजा कहे सुनो, लोग कहेला कि कर्म प्रधान होला, कर्म खराब बा। नारी करे पुरुष पर, परे पुरुष करे संतान पर। कहीं न कहीं तुहार चूक बे, कहीं न कहीं हमार भूल बे। है श्रापित बेटा नाग के रूप में पैदा हो गई। एक पालन पोषण कैले, मारल मुआवल ठीक ना हुई। राजा रानी वो श्रापित लड़का का पालन पोषण करे लगलन। धीरे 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 लड़का सयान भई। कहला का मतलब कि 19 वर्ष का जब ओकर उम्र भई, लड़कवा लागल अपने बाबू से सवाल करे, बियाह करा दो, कहीं लड़की देखो, माथे सेहरा बंधवाओ, बारात साज के लेके चलो, गीत बजी आज मेरी यार की शादी है। और तो ये हमार चॉइस तुम्हार चॉइस रही, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे, तो पीछे से हम भी लाएंगे। राजा साहब सोचे लगलो, बतावा हई जाति को नाग श्रापित बेटा बियाह करे का जिद आइल बा। आखिर हम के करे दुआरे जाई, कैसे कही कि अपना बेटी का बियाह हमरे बेटा से करो। उ नाग माने का तैयार ना। मास्टर गीत लगल है, अरे या बहिनी ले झरली रे नाई, ई कोनो लड़की का ताकि उ नगवा अपने बाबू से का कहले बा, राजा से नागी रे बोलो बसिया के जोई बतावा रे बाबू। कहता है अपने बाबूजी से का, राजा से नागी रे बोलो बसिया के जोई बतावा रे बाबू। कहिया बियाह हमरो होई, तनी बतावा रे बाबू, कहिया बियाह हमरो होई। एगो काम करो, अपने ना जाए के मन बा
तो केहू से कही दो दुनिया जहान फलान ढेकान बियाह लोग करावे, बाकी अगुआ का जो अगुआई हो जाला। निमन रिश्ता भी बाउर में, अब बाउर रिश्ता निमन में तब्दील हो जाला। तो अगुआ में कोनो धल उहे जाके बतिया लई। राजा साहब बुला करके नाऊ पंडित के दुआरे समझावे बेटा का बियाह करे के बाद बेटा बियाह जोग हो गई, केहू का लड़की तैयार हो, केहू का बेटी अगर मिलत बेटा का बियाह हो जाए। नाऊ पंडित लड़की खोजे, अरे नाऊ पंडित लड़की खोजे पा करके राजा के आदेश फिक्र लिया एक भूप विजय सिंह जो रहता पूरब के देश। बिटिया उनकी रही भगवती जब सुनी सारा संदेश, भाग्य में मेरे नागपति वह चाहे होगा लाख कलेश। राजा साहब बोला के पंडित जी से कहे सुनी चल जाइए जाके कोई का बेटी का हाथ लेके आई, बेटा से बियाह हो जा, बेटा के दही हल्दी लाग जा। नाऊ पंडित गईला पूरब देश का रहे वाला राजा जेकर नाम बतावल गई भूप विजय सिंह। भूप विजय सिंह का एक बेटी रहल भोगवती, रिश्ता तय हो गई। भोगवती नाम का लड़की शादी करे का तैयार हो गई। अइला पंडित जी सूर से नामक राजा के सारी बात बतावे, ए राजा साहब भोगवती नाम का लड़की तैयार बा आपका बेटवा से बियाह करे का। डेट तय हो गई, 3 बारी फिक्स बा। बारात साज के लेके चले के बाद राजा का बेटी के लेके आवे के बाद यहाँ जैसे बरतिया साज के आइल हो भैया, सूर से नामक राजा बारात के साज के लेके चलल चाहत बाड़ा। बरतिया तैयार हो गई, दुल्हा का भेष उस श्रापित लड़का बनावा था, रच के श्रृंगार करौला, आजो श्रृंगार होता। खाली लड़की ब्यूटी पार्लर में नहीं की जा, लड़को आजकल जात हूँ आ जाके 1 हफ्ता पहले फेशियल करावत हूँ, ओकरे बाद देही कि मैं जितनी बार हो सब उखड़वा गलत हूँ। कपड़ा में तुमको कैंची मरवा ले तुमको ले हर ओहो समय रहा। अरे वाह, बियाह का जब दिन निरा जा तो अपन पहुनी समझ के नाऊ के घरे लोग बुलवावे, आ दुआरे बैठ के फर्स्ट क्लास का दाढ़ी बाल लोग बनवावे। सब कहे कि अरे बराती जाएंगे, हाँ जाएंगे, हम तो नाऊ भाई लजा के बार बनवाला। तो लोग जाए अपन मोछ दाढ़ी अपने हिसाब से लोग सेट करावे। अब ना अब जौले सैलून जइबा ना तेरे को मेरे करइबा ना तौले बियाह का कोनो मतलब ना। राजा साहब तैयार हो गइल, इहो अपन मौर और बार के फिट्ठा गइल, जाके वही गाड़ी में बैठ गेल, गीत लगल मास्टर। अरे दुल्हनिया कैसे कीड़ा का बनी, दोनों राजकुमारी राजा का बिटिया। अब इन मन में शंका बा, हो न हो कि बारात लेके दुआरे हम जाइया, अब बनाई वही दुआरे पर हम का सेवा करो सब। डर बा राजा के, फिर भी बारात साज के लेके चल रहा। अरे कैसे अरे झूलनिया के बुझवा ये टूटल ये राजा, अजमनिया में गड़िया टूटल के राजा।
नाचे वाला होखे जेकर बड़ा इज्जत होखे लोगों के खोजे कि फलाने नाच हो तो बारात में के नाची या बारात के इज्जत के बाची आए घरी लोग कहता कि फलाना के ले मजे भैया इज्जत बिगाड़ू बहु ये नाचे ला ये मार करावे सिस्टम कहाँ से कहाँ गई लोग नाचा था तबले जबले 2-4 लाठी पीटा कपड़ा न फट जाए लाख कबा भैया मान जा चला चला बनिया पीला ही ना बनिया ना ना आज जब 2-4 लाठी मार दे बा हां जा 2-4 भूसा धन दे जाके भन दे पी ले अब करे बात करिए कि बारात की ऐसी की तैसी जहाँ इज्जत नहीं वहाँ शादी कैसी साला गरम रसगुल्ला नहीं खिलाया है लागी भागे आओ तो आओ जब दुल्हा ना उठी तो कही कि ये मेरा मित्र नहीं हो सकता ऐसे ही बारात आई ले के बारात राजा चलल हुन तब बरतिया बड़ा खुश होलन फाटल जूता वही दिन माज के ठीक कर दी है रेड़ी के तेल लगे हैं कुल होई दी जय हाँ 2 दिन पहले पाकल बार रंगा के है और तो और वही दिन पैसा कहीं ना कहीं से जुगाड़ करी हम एगो कोबरा का सेंट लेके हम वही बाल्टी का पानी में सेंट डाल के वही से नहाई हम कहिए आज करता है साले कौन सेंट गोबरा को कहिए आज मानेंगे थोड़ी ना हाँ जब तक कबारेंगे नहीं ये कबार दी हम ये अकेल मछली तालाब गंदा कह के धर गई वाह भैया राजा भी चलल मन खुश बारन की हमार पतो हो आई बाकी डर बा की का जानी राजा दुआरे पर बुला के बेइज्जत मत करें आगे आगे दुल्हा का गाड़ी पीछे पीछे बरतिया चलल हो कैसे अरे चली ना गरिया में वही बाजाए बाबू अपन लीना गवा दुल्हे राजाए बाबू शास्त्र विधि से होई गईले बियाह हो उठे लाहौरी माया सागरिया हो अरे अलग दोनों के यस्ता जय बाबू बनली नगवा दुल्हे राजा शास्त्र विधि से बियाह संपन्न हो गई जब सिंदूरदान हो गई तो राजा के बड़ा खुशी बा राजा लेके बारात के वापसी गई चाहत बड़न बारात गईले से लेकर के विदाई तक माई बहन गारी गावेली गीत गावेली लोग सुनेला कुछ लोगन के अच्छा लगेला कुछ लोग कगरी काट के निकल जालन बरतिया के लेके राजा जब अइलन ह सब स्वागत सम्मान से दुल्हन के लेके घर में गई शाम का बेरा रसम जवन बा जवन रूल बा हमरा आपके समाज का शाम का बेरा दुल्हा दुल्हन का घूंघट उठाई कुछ मुंह दिखाई दई दुल्हन खुश बिया बेड पर बैठल पति का इंतजार करत बा सोच रहल बा कि हमार पति देव अइहन घूंघट उठैहन हमके कुछ चिन्हा दिहन लेकिन वह श्रापित लइका नाग ना गई रानी रो रहल बिया सेज पर बैठल घड़ी 12 बजावत बा रानी वही अपने बिस्तर पर सूत गई अरे वाह चुप्पे से चुप्पे से नागपति गईलन और जा करके दरवाजा खोल के वही बेड पर बैठ के अपने रानी के निरेखा तड़न रानी सुतल बाड़ी सोच रहल बड़न
जगाई रानी का नींद खराब हुई। रानी के सुते द पेड़ से फिर उतर के अब वह नागपति जाए लगल। उठ के रानी दौड़ के अपने पति के पकड़ ले सवाल कैलक हो हमसे कोनो गलती हो गई दाम दहेज लेन देन में बाबू कमी कैला का घड़ी 12 बजावत बा अइला या चुप्पे जा ताड़ो आखिर काहे हमसे का नाराजगी बा। पकड़ के पति के बैठा के सवाल करत बा पूछत बा हमें बतावा बड़ा दुख बा कि आज सुहाग रात का दिन हमार पति 12 बजे अइलन उहो चुप्पे जात हुआ। बैठ गई नाग अपना पत्नी के समझावल चाहत बा। दुल्हन अपना पति से सवाल कैली हो हर दुल्हन की इच्छा होला ओकर पति सुहाग रात के दिन कुछ चिन्हा दे। नाग अपना दुल्हन से कहे अरे रानी अरे वाह वाह अपना माई बाप का अकेल बेटा बानी कहो तो रातों रात ते राज का मालकिन बना दे। रानी का आंख में आंसू हाथ जोड़ के अपने वो पति देव से कहे ना स्वामी हमके धन दौलत रुपया पैसा ना चाहिए बाबू का इकलौती बेटी रुपया पैसा मैं देखले बानी। दुल्हन के इज्जत और सम्मान चाहेला तो रनियावा कहे कि सुना हमके मुंह दिखाई में एक कई चीज चाहता का लेबू। रानी हाथ जोड़ एकदम साच बताई हो झूठ मत बोलिया सुहाग रात का ये निशानी होई जो को बात हम पूछब साच साच होकर जवाब दे दी है। पति सामने बैठ गई वह दुल्हन अपने पति से पूछेगा मोहब्बत का भाव है। हो गई जब पहली मुलाकातिया सुहाग रतिया में अरे नाग बतावे लागल बीतल बतिया सुहाग रतिया में। रनियमा कहे राजा जब श्रापित बानी नाग कही रूप पौले बानी तो इंसान खानी बोलत कैसे बानी। रजवा जाइल चाहत बा रनियमा पकड़ला गला की कहले बाड़ो सगरी सवाल का जवाब दे बतावो नाग रानी से बतावे हमें लगल बा श्राप शिव के अरे सुनीला हमारी प्यारी हो केहू के डरले ना डरेला ई दुनिया का होनहारी हो। अरे अलग अलग यापन किस्मतिया सुहाग रतिया में हो के दुनिया करनी और किस्मतिया सुहाग रतिया में। सुहाग रात के दिन होला दो अनजान दिल एक होला। ओई दिने लड़का समझ जाई कि लड़की कैसन बिया लड़की समझ जाई कि लड़का कैसन बा हमार गुजारा हो कि ना हो पति बढ़िया हो पत्नी बढ़िया हो ओई दिने मैं क्लियर हो जाला। ए रानी तुहार करम बढ़िया बा तू सुगर बाड़ू हमार करम खराब बा। अपना कर्म से हम चूक गई बानी तब हमके श्राप मिलल और हम श्रापित पैदा बानी। इस शरीर नाग के हो इंसान खानी बोलत बानी दिल धड़कता पकड़ के रानी का हाथ एक छाती पर लगूंगा जैसे इंसान का दिल धड़केला वही नाग का दिल धड़कता धक धक। रनिया कहला कहो प्यार करे का मन ना करत है। अरे वाह वाह नगवा यही ठा गई हो भैया नगवा कहे ए रानी दिल शरीर अलग भले है दिल इंसान कहा धड़कता दिल यही खाती के तुहार प्यार हम लेकिन क्या करी जोर देते ना रनिया कहे चिंता मत करी
इस श्रापित शरीर हाँ शराब के दिहल। के हो दूसर का सवाल का हमरा जवाब दे दे। अब हम लाइन बा हाय अरे करी जोरी नाद से बोलली बातू लहिनिया साहब हे दवा बताव सगरी सजना हो नागी कोहे रहली कंचन शिव के हाथवा में हो रतिया तारी पति कैली हो कहिए बोलो मोसी शिव के हंसी देखी हमहु हंसी दिहली हो रतिया श्राप दे दिहले ओ घड़ी दानी हो गई बाहरे समय बाहरे जमाना एगो वो जमाना रहे खाली लोग केहू के ताक दे तो झगड़ा हो जा वाह केहू केहू के कह दे खाली मोहन तो झगड़ा हो जा केहू केहू के कह दे जा झाड़ के तो मार हो जा वाह वाह आज का जमाना तो दाल भात खिचड़ी हो गई। अरे वाह ए भैया ए रानी मैं बात के जान गईली सारी बात बतावता शिवदानी भोलेदानी पार्वती के देख के हंसत रहलन। अरे वाह पार्वती के देख के हम संगवा में हंस दिहली हाँ और लड़े करके ए पति के अपना चलल यहाँ श्राप से मुक्त करे खातिर शिवदानी बतौलन नाग रूप में लड़की शादी करी लेके जाई दक्षिणी भारत में सिद्ध प्रसिद्ध गौतमी नदी के धार में नहवा दी वाह श्राप से मुक्ति मिल जाई शरीरिया मानव को हो जाई। अरे वाह बात के सुन करके दुल्हन चलल भोर का बेला ले करके गौतमी नदी में अपने पति के दुल्हन हेलल विरह का आखिरी भाव बा अरे बोलल दुल्हन चल के तू नहाल सजना अपन बिगड़ल जीवनिया बनाल सजना नारी संगौतमी में नाग वह नहाया अरे मानो का शरीर तब सुघरी रूप पाया में वह दुल्हन अपने पति के नहवावत बा हो भैया जब नहवाई के लेके पति के निकल दे धीरे धीरे शरीर और नाग का चेंज हो रहा बा श्राप से वह नाग मुक्त हो गई और जब श्राप से नाग मुक्त हो गई एक सुंदर राजकुमार का रूप पा गई। देख करके दुल्हन अपने पति के गले से लगावल चाहत बा अरे झटकार दिहलस लगा डांटने कौन है तू मांग में सिंदूर हाथ में चूड़ी 16 श्रृंगार में दुल्हन आंख में आंसू लेके ताकत दिया ए दादा एक और देखा अरे अब्बा अब भाई चीना तो नहीं थे अब तो हमके हम नाग से आदमी बना दे हले भाव मत खा हीरा हाँ तो चीना तो नहीं खा ठीक होता ई मार गरम होता लाल पियर होके कैसन नाग कैसन कीड़ा आ कैसन तू वाह वाह गइल जाके हाथ धइला हम तोहर मेहरारू हई आ तू हमर मरद डांटत बा जोर से इतना लोग है तमाशा देखता तो के लाज ना लगत जे भरल पंच में तू लजात नहीं खी कहला लजात त बानी हो तो गला अरे जोर तो गला
कहला कि काहे नहीं खिला जाए लेके आने तो हमके नहवा दे हनी अब आदमी हो गई तो चिन्हत नहीं खा चलो अब तुहर बाबू फैसला करी फिर गोता में बस फिर से ना घोली लेके कलाई पकड़ के चलो दरबार में राजा साहब पूछे रानी सारी बात के बतौला राजा के आंख से झरझर झरझराश चले लगल गले से लगा के बेटा के रोवत हुअन सारी बात राजा बतौलन रानी के राजा स्वीकार कर सिंहासन पर बैठा के राजा तिलक लगावत हुअन अब हमार बुढ़ौती आ गई आज के बाद राजा रानी बन के तू लोग राज चलावो हम और के तनी आराम करे दो ये लोग तो राज दरबार में राज करत हुअन बाकी वहां का लोग नारी सन गौतमी में नाग वह नहाया अरे मानव का शरीर तब सुघरी रूप पाया हंस के अपने गरबा तू लगा ल सजना अपन बिगड़ल जीवनिया बना ल सजना नदी के तट पर एगो नाग मंदिर बनल नाग पंचमी के बड़ी परियार मेला लगेला दूर दूर से लोग जाला गौतमी नदी में नहा के मंदिर में खड़ा होके लोग पाप से मुक्त होके के याचना फरियाद करेला धंधा खोल के बैठल बाड़ो चिल्लैया बोलैया कहिया आवा भैया हमारी के यहाँ से प्रसादी 20 रुपया में ले लो आ जब जइब जब बांध दिया तो कहीं 250 मजबूरी बा भक्ति करे गई बानी हम सब तो भक्ति के नाम को 500-400 का देखे के हम दिहल जाइए अब लोग कमाई भक्ति भी कमाए का एगो साधन हो गई जहाँ खाली अब लूट पाट होता भक्ति ना हो पैसा देवा गेट खुली पैसा देवा प्रसादी चढ़ी पैसा देवा तो दूध चढ़ा लेवा सबसे पहले पैसा देवा तो जल चढ़ा लेवा सबसे पहले नहीं तो खड़ा राजा रानी बन के राज चलावत हुन खुशी खुशी अपन जीवन यापन करत हुन एगो पीढ़ी जब बुढ़ा ले तो दूसर का पीढ़ी तैयार करे के होला ये दुनिया का नियम बा बेटी बहू बनेले आ बहू सास बनेले बेटी जब रही ससुरा तो कही कि माई के देखी हो आ वो जैन सास के रोज कोची ए जैन नहीं तो कही कि जैया से तू आइल बाड़ू न माई का ठठरी लौकता आ वो जैन ओकर सास खइला में मर जाए ओ जन ओकर ठठरी लौकाई कि चाही ना